पु, पु। पु, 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 पु। पु, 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 पु। पु, पु, पु। पु, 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 पु। पुंगी वाळो को। हा। पु, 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 पु। पु, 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 पु। पुंगी वाळो को बेटा मारो पुपु वदान पापा वेगो, तू कदा रोजी? अनि वांदर टाइट गदड़ी करे। मग जग चाल रोजी। मस्त चाल रोजी, वांदर आंग वाया छ वाया। वाया। पण 8 दन, 8 दन बाई मनक्यार fair and lovely खुटच, घेतला सदर वाया। अब तो कळोच महाराजेन। और ना वाया। वाया करते भेजार जोई, आवगो झगड़ो देखेनी कोई। आहा हा। जन्म देन गौड़ा बाई, आसू आंकी मा भरू कर दोई। बोल, बोल। वेला वेला ती दोन किदे मोटो दीवाना। बापे दिदे छे मोटो दीवाना। याडियो, ए साणी साणी डोकरीन के जाऊ छु म। साणी साणी डोकरीन के जाऊ। याडियो, तम तमार छोरार वाया करला तो तमार बोडी नाळी वेनी। वेनी। फक्त मारो सामळन लो। ये महाराज सांभळो। आज बोडी नाळीज वेनी। हा, हा। बेटार वाया करलाई, हा। तो नवीन बोडीन केणो, बेटा, ई घर रही तारो, दार रही तारो, वावर रही तारो, तुई करन हमेन खरा। खरा। हानु केनाकीन किली काई वन झला दिनी, हा। तो उ मस्त करन खरा होत में। हा। पण ये काई करी? हा, हा। संदुक्याम निरमा। निरमा। संदुक्यामच पत्ती। पत्ती। संदुक्यामच साकरिया। संदुक्यामच सपारी। हा। हा। साबण। साबण संदुक्यामन और किली छनिये दूर गळेला। गळेला। अब ये तो दे दो। बोडी निरमा मांगे जना ई चाबी काढन दिये। दिये। अन हाटेर आंग निरमा खुटगो तो तार बाप तोन हानु शिकायो। हानु क्या घोळ घाल दो छो तम। हाव। बोडीन तरास कोन देणु याडियो। हा, हा। तम बोडीन तरास दिनी, किंवा तमेन डायरेक्ट जोई मांगेनी। हा, हा। तमेन डायरेक्ट केनी हम जोई खाव छा करा। काई कच। वंदूर शाळा रात्रीची शाळा नाळी रच। हा। बोडी बाटी कर नाकच, तमेन वाढ दच, खरा दच, ठाळी ठाम घस नाकच। हा। तमार वचाणो नाक दच। हा। वंदूर कवाड लागी, हा। की ट्युशन सुरू वेगी। वेगी। वंदूर ट्युशन काई सोपा रेनी। हा, हा। हा। वंदूर काई सब्जेक्ट काई सादा रच काई वंदूर? नी भ्या। ए, भारी रच वंदूर। हा। कचई खासच पण। तू काई कच महाराज? मनक्यान पटाव, ए, ए, थांब रे। ए, खडदा, थांबो नी। थांबो नी। थांबो नी 1 रुपया। कचई खास जो। म तार सामु देकर रेरी छु कच। मारो हात कोण छु? याडी भांड, बापू भांड, बाबा भांड, मारो हात कोण छ? म तार सामु देखन पडी छु। मार सामळ तो इस तो ठीक छ। म मार बापे घर जाऊ छु। 5000 लो। तू जर मार वात सामळ नाळी खातो इस तो होटो आऊ छु। नी तो अबेर वळा काई चलकेनो होटो जावणी। तारो सत्यानाश होता। खरंच वाचन परबाती महाराज। छोरान केन देखो ता। हो। सुनील, आओ। दन निकळगो न बेटा, बळद बार काढणी रे। उठणी रे। काई करो छु रे? आपण केणो राती राती पास वेगो। जो छचार 12 मिना मास्तरेर झपाटेम पास वेनी, ओ बाई मनक्यार झपाटेम 1 घंटाम पास वच बापू। हा, हा। शिक्षणच भारी छ वंदुरो। कारण याडी बापे दिदे छे मोठो दीवाना। काय बापे दिदे छे मोठो दीवाना। काय। बोडी बेटा एसी रे माई, डोकरा बळद भेसी रे माई। कडव कच, जवाने सारू, जवाने सारू, ई कडव सांभळन लो। माईर भली मस्त सांभळी यो, पण ई कडव सांभळन लो, काई वच? याडी बापेर सेवा करेती काई वच, अन न किदे तो काई वच? करियो सोई तो देखिय हेठ, औलाद जलमिय आपणे पेट। वा, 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 वा। हाल। हाल। बदलेवाळो छेई वहिवाट, आपणे दन जायर नट नट। केरो आकाश जरा देखो होटो दीवाना। याडी बापेती देव छे मोटो दीवाना। याडी बापेर सेवा करलो रे। करो रे, याडी बापे सरीक देव छे। हा, हा, बा। याडी बापे सरीक देव छे। देव छे नी, देव छे। सोई करलो, सोई। हा। काई काई आवलाद सोई कररी छे। हा। अन काई काई छे नी आवलाद छे नी, निवळ छे नी, हिस्से सारू करते रे। शाबास। याडी बाप कना मरन ओर हिस्से डोळे कर कना मरन। इस्टेट टपरेत लो। हा। हा बा। कधी कधी उई काम हे जारो। हा। काई काई बेटी छे। हा। बेटी छे कधी कधी। 7/12 परती वडेन तयार छे। छेनी, छेनी। हिस्सो लेन तयार छे। छेनी। पण याडी बापेर सेवा करेवाळा खप कमी छे रे। वा, वा। याडी बापेर सेवा करलो रे। हा। भगवान तमेन सुखेर बाटी घराव छे रे बडा। याडी बापे सिवाय ये दुनिया में सासी देव छेनी, छेनी। पण से जमानो बदलगो। वा, वा। से रीत बदलगी। हाव रे भ्या। हमार काई वो जुनी वाते ध्यान छेनी। कम्प्युटर जमानो आवगो नी? कम्प्युटर युग आवगो। हा। सारी फॅशनेर जमानो होगो। शाबास। फेटिया काचळी चलेगी। हा। साडी आवगी नाईक साहेबेर काळे। हा। नाईक साहेबेर काळे माईती आबे ताणू साडी आई। आई। अन आब छेनी वो इंग्लंडेरो गाऊंड आवगो, गाऊंड। गाऊंड। शेरेम गाऊंड। अब सिटी माईर पेरी तो पेरी। हा। अब खेडा माईरेन कसेन चाव? वही पेर। हा। मारो वाया हेगो न, 2 मिनाम तार बोडी के लाग बापू। हा। हा, मने गाऊंड लादक लाव। हा। गाऊंड आपणे नामे छेनी नी बाऊंड, मको तू कद गाऊंड कररी छे। अरे वा, गाऊंड। गाऊंड। सारी रीत बदलगी रे समाज। हा। करन महाराज कचे, ओ सेवा भायान का बापू, एक मणा आजो रे, शेर भेजेन चार्जिंग करजो रे। वाह। सारी रीत बदलगी रे हमार। करन बापून प्रार्थना छे रे। बापून प्रार्थना छे। हा, हा। बापू, ई से जमानो बदल बादल हेगो बाप, तू तरी आजो रे, येंदुर मातेम बेस रे। बेस रे। हा, येंदुन काईतरी समजान कर। हाव रे। करन बापून प्रार्थना सेवा भायान केर छे। सारी बदली रीत पेनारी बाबालाल, फॅशन वाना वाना रा रा। ए बाबा, बोल भाई। सारी बदली रीत पेनारी हीरालाल, फॅशन वाना वाना रा रा। सारी बदली रीत पेनार सेवालाल, फॅशन वाना वाना रा रा। हरी हिशोबावच अनार दयाळा, फॅशन वाना। सारी बदली रीत पेनारी हीरालाल, फॅशन वाना। हो। सारी रीत बदलगी। हाव। तमार रीत रेगी कोनी। कोनी, कोनी। तमई तो बदला नाकी। हा। आटी चोटला काई छे मुंडल मांडल। से बदल बादल व्यवहार। रीतच कोनी रेगी रे अब, उ चालच कोनी रेगी रे। वा रे वा। अब काई वेगो? हा बरं। टीव्ही देखे लाग हर घडी। हा, हा, हा। सिरलेरी ले लाग साडी। बोल, बोल। बोल कान घुगरा चायनार बाबालाल, फॅशन वाला। सारी बदली रीत पेनारी बाबालाल, फॅशन वाला। शिवराम, शिवराम। चव्हाण। शिवराम। कली। आय नी। हा, शिवराम चव्हाण, रेवाळ, चव्हाणवाडी, हे मामा समुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। डबल आवाज काय यार? बाबा, ए बाबा, बाबू, कबूतर आ, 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 कबूतर आ, ए बाबा, ए पिंट्या, ए बाळा। वरा। सारी बदली रीत पेलारी। सारी बदली रीत पेलारी भवालाल। टीव्ही देखे लाग हर घडी। ए भिया, वा, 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 वा। प्रतिक्यारी ले लाग साडी। हा, हा, हा। पोलकाना घुगरा चायना रे भवालाल। पिक्चरेर साडी चावे बाई मांग्या। पिक्चरेर। हा। अन साडी मिळेन काई पेट भरावस काई? काई छेनी। शान शोकेम जीवन बिता देन रे। अब मार वायान 12 महिना वेगे। हा। भिया, 12 महिना। अब 12 महिना पामणी कतरीक वणा गी ही? 12 वणा। 12 महिना 12 वणा पकडलं नी? हाव नी। महिना परत। हा। छूट वन। 12। 12। वायार तीन साडी, साडी कतरी रेन चावच? 15। 15 साडी। साडी कतरी री वर खन? अब तोन मालम। वदन मोजो तो 46 भराई छ, आजीन दवाळीन पांडुरनानच खारी छ, आबेर वणा कतरीक लावच। अलमारी छ अतरी चोड, ओमाई मार कपडा मिपडा छेनी। वर ओम साडीन जोडा छ निवळ वर अलमारी। मार कपडा खिळा मानूच का जा। दीपक चव्हाण, रेवाळा जवळा, इंदू हानू छे नी? बरोबर? राईट। राईट। कुणसे वर्गेम छी तू? हा? एक कविता बोलन दे का तू? आय नी। बरा, बरा, बरा। 10 रुपया देरो छू। थांब रे। कविता आय नी। बरा। आता उती वेळा झालो गुडघा। काई? गाणं। नाही, नाही। आवछ, हा। नाही, नाही। आता उती वेळा झालो गुडघा। एर सामुती 21 रुपयार बहुमान, धन्यवाद बापू। उपरती बापू। हॅलो। जो बाप। हा, तू चिठी लाय रे, हुशार छी तू। सतीश आर्मी, एंदु सामुती 21 रुपया। प्रकाश गोबरू चव्हाण, 21 रुपया। संजय धनु राठोड, ये भावकी सामुती 51 रुपया। क्लिअर लेगो रे हवाला आपणे कनती। हा, लुचू। जोग देखन लुचू। हा। हानू खेळ हेरो छी। हा। कारण सारी बदली रीत पेलारी भवाला। कपडाती खेळ वेगो सारी। ओळखायनी छोरा छ क छोरी। बोल। छोरी पेरे लाग रे कपडाला सेवालाल प्यार। 11 वाज गे। काय हो रे? DJ, DJ. DJ. DJ मालम छे? काई करू बेटा, आधी सालेती डीजेच वाजरो कोनी रे। से संस्कृती भुलागी, से रीत भुलागी। हा। हा, डोकरी सुद्धा डीजे डील हालायला लगी। वा, वा। हा। वो आप टांडरो बरोबर उंदाळो, आप जानेवारी खुटो नो खुटो, फेब्रुवारी तिळ सकरात विधी। हा। की टांडरो आजीन माईक लेन तयार हे जाज मोदी। वा रे वा। सब भारतवासियों, मेरे भाई और बहनों, और कोरोना की तीसरी लाट आ चुकी है। हैं? बरोबर घोळ घालच। हा। ऊ बंद विदो न विदो। हा। उद्धव ठाकरे उसळच। सगळ्या तमाम माझ्या महाराष्ट्रातील बंधू आणि भगिनींनो, सगळ्याला सूचित करण्यात येते, तिसरी लाट सुरू येत आहे कला। ऊ थामो न थामो। मग बरोबर, हा, ऊच खेळ छ पछ। पछ शरद पवार उठच अन पत्रकार परिषद लच। तमाम माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्व महाराष्ट्राच्या जनतेला सूचित करायचे। अरे वा। पुन्हा तिसरी कोरोनाची लाट महाराष्ट्रात साथ सुरू होत आहे। हा। तरी बिना मास्क कोणी फिरू नये। सर्व तमाम बंधू भगिनी। बरोबर उन्हाळा लागते बरोबर लॉकडाऊन ठोकच। वा। का ठोकच? हा। लोकुर वायाम खर्च घणो वे लागो। करन। हे 2 सालेर आंग कोरोना मिरोना कोनी र। हम आतेती छोरी परगामेन दिने, वाया सगाई मिगाई वेगी, 2 लाख हुंडा दिने, हुंडा दिने तो दिने, अन पछ छोरा वो भांडा मिंडा से बरोबर लेल दन, छोरा केना को डीजे लावानी भाग लावा। डीजे लावानी के जना छोरीर याडी काई केला, तम डीजे न लाते तो वायान आओ मत कलाओ। हाव। मग कोवडी आपत री। सरक लार, मग काय अतरा लांबो ऊंचो प्रोचोक लोकोन दिखाय, लार सरक नी। हे। आप दिकारो छु काई? मग ओवडा छून काई दिखायवाळो छु। हा। हा, ई दाबना कोनी। मग हुबो तरी ओवडा छून, बेठो तरी ओवडा छ। काई मुद्दो रे आपण? काई मुद्दो? डीजे। वो लोक जागेप छन, तम कत गेते? हम भी डीजे पच छा। डोकरी केला लाग, डीजे न लाते तो वायान मत आओ कलाव। छोरा बुद्धिवान र पण, उई डीजे लाय बापू 22,000। डीजे लाय, सेवाभायार देवळे पान बेसगो, डीजे बंद, वजाया कोनी। पछ श्याम डपडा मिपडा लेन, कळस लेन, छोरान लेन गे। हे तुन आप चालो बा मंडपेम। छोरा केला म आवू नी कला आप। आ? टाइमेप धणी आवडा मंडप घाल दिने काय मग तो ना? हा? म हानू आवू नी कला। मग काय मार? म आवडा डीजे लाई छु कला। पछ रे, मार सासू जरे डीजे नाचती है तो म मंडपेम आवू छु कला। मग मस्त जमायत। नहीं तो आवू नी। कधी कधी हानू खेळ वेरो छे, समाजेर दशा से बदला नाखे रे, समाजेर रीत पूर्ण बदला नाखे रे। बाप दादार काई काळ वेतो तो आबेर काई काळ आवगो रे भडा, से रीती रिवाज भुलागो रे भडा। करन आज ध्यान करेर गरज छ, नवीन पिढीन संदेश छ। आपण बाप दादा घणे वेला भोगे छे रे, भले घणे कष्टा कीदे छे रे, घणे वेला पडे छे रे, वो दिन याद करो। हा। आपण बाप दादा फांगेर भाजी खादे छे। खादे, खादे। मिलो घऊ खादे छे। हा, हा। वेला वेलाती पेट पोसे छे रे भडा। हा रे। करन महाराज कछे। काई को रे? वो वाते ध्यान देर गरज छे। हा, हा। करन महाराज को। काई रा? आवक कमी खर्चा जादो। हा, हा, हा। आवक कमी खर्चा जादा, छेनी ध्याने माई आय। लारेरी वेळा रे वानी कोई छे आय। लारेरी वेळा रे वानी कोई छे। आवक कमी खर्चा जादो। बाप दादा असे वेला भोगेच। हा। सालेम एकच वेळा कपडा लिदे। वा, वा। होळीर होळी। हा। नाही तर दवाळीर दवाळी। दवाळी। हांगेर भाजी खादे। बगर पत्तीर चाया पीदे। हाव नी। तमाकून चुनो घडो कोनी, असे देवळेर चुनो खर्चन खादेच कच रे। हा। अतरा वेला भोगेच। अंगाडी। वो दनेन याद करो। हा। बाप दादा एकच कपडा ल, फाट जावतो न जाडे दोराती गाठ लेते ते कस। शाबास। तरी वो कपडान पेर। कोनी बापू? गाठते ते। आंगेर कपडान गाठते ते। आब गाठरे कोनी। दोराई काही नाम क्या काही? जाडो जट। आंगेर काळेम गाठते ते। आब गाठरे कोनी। आबे हुबी पोटेम लोटरेच, गाठरे कोनी। हा, अबे रावला छे मीनाम कपडा बदलारीस। बाप दादा सालेम एक डाव लिदे। छोकरा छोकराई बदले, छोकरी छोकरी बदले, डोकरा डोकराई बदले, डोकरी डोकरी बदली। हा। हा, सालेम पाच पाच ड्रेस चाय लागवा। शाबास। मार दादी 85 वर्षे। हा। काळ बदलो जू डोकरी बदलेला। हा। डोकरी केला आकाश, हा। चार दन दखणी, दी दन सखणी। कनाई मातो दुख, कनाई गुलो दुख, कनाई आधो मातो दुख, पेट दुख बेटा। कना मर जाई भरोसो छे, मग तू का पमारीची सरळ कनी काय योगो जोको। नायकणीन देखू छू, कारभाणीन देखू छू, पटेळीन देखू छू, अंदर कपडा नाळीच के लागो, मनई एकदा फेटिया दरात, मग कुणसो नवीन निकळोच के लागो, मग काई छ ओर नाम, ओर नाम वरसरक परसरक छ के लागो। आयो तो लार लार वरसरक परसरक। शाबास। आयो तो तमाशा। आयो तो कस। आयो तो? आयो तो दी तीन दन रिदो या टाइप। फेटिया वाळी छे काय? आयो तो नी वरसरक परसरक फेटिया। वन पकडन हिंडू करणू लागच कस। हा। ओर नाम वरसरक परसरक। परसरक। मको डोकरी अतरा गराळो करी एक डाव दरात दा, मको 1 तारीख करेर छे। हा। पुसद चलगो कोरेन केला, दादा एक फेटिया दे मको। दे, दे। हा। किती वाला देऊ कला? मको 30 एक रुपया मीटर वाला दे मको। तेवढा सहभागी नाही महाराज कला। मग किती पर्यंत आहे? कमीत कमी 90 रुपये मीटर घ्यावं लागते कला। हाव। मको देऊन टाक, डोकरी मरून जाईल मको। आखरी आखरी देऊन टाक मको, पेरून तरी मरू दे मको त्याले। फेट्या लेलो भा, कोर केला महाराज मतारीला सांगजो कलागो। 6 महिन्यात एकांडा नेसायला लाव कलागो, तीन एक महिन्याला धुवायला लावजो कलागो, कशी मशी तीन एक साल जाते कलागो। जाते। अब डोकरीन फेटिया ले आणि डोकरीन केना को हानू हानू कोर कोच मको। अब डोकरी फेटिया पेर लेदिन, हमागर छेळी छे तरी आळीच पकड मेली। हा। तो ती माओ, हमार छेळी दी काई धेर, हमागर छेळी छेनी। हिंडरी कसेन लोकून फेटिया दकाळेन। हा, फेटिया दकाळती हिंडरी। पण मन कोई केनी फेटिया कना लाई कर। हा, हमार डोकरी तो 8 दन हंगोळीच किदी कोनी। हंगोळी करणू लागच अन फेटिया बदलावणा लागच कर। हा, हंगोळीच किदी कोनी। हा, म्हणजे डोकरी धुळला धुळला ती फेटिया 8 दनेम रिटर्न मारो काई को। हा। गोडे कन आवगो। वा। मन केला आकाश, नायकण पटेळणी कारभाणीर फेटिया येडीन छन मार गोडे कन कुकाई आवगो। हा। मको आटेक दन फर मको उजागळा पकडच। वाया माई जवान बाई कमी नाचन, हमार डोकरी पपोळी फाटे ताणू नाच। नाच। दम करेरी। हा, हा। पण नाचे नाचे गोडे कन पकड लिदो फेटिया। वा, वा। आकाश, आओ। ई फेटिया हेट कू आय कला। मको मन मालम छे नायकण कारभाणीन पटेळीन पूछू कर मको। हा। जान वंदून पूछी काई को। नायकण मा फेटिया हेट कू काई आय। वही केला पूछ देन दे मेल निकला इस्त्री करेन। अब जेर आंकीम अतरा गीड छ ओर कुण वात सांभळे छे रे? कोई सांभळे कोनी वात। पछ एक डोकरीन केस गुरु करी आई काई को। हा। डोकरी वन शिका नाकी। डोकरी घर आई। असो तगत पोस रा हमा घर। तगत पोसे प फेटिया मेल मेली। एक हाते माई चिमटा झल मेली। ओ चिमटाम लोटा घाल मेली। ओम सपाटन भोबरो भर मेली। जत इस्त्री करेन गी ओतेन वेजळडा पाड मेली। हानुती भेजाय? वेनी। टाइम हेगो तो फोन लगावच का आता कोनी, म तो पपोळी फाटेस तोर चाले दूजू। हानु रे नी रो, हा, आता के देरो नी। कारण मुद्दो रे जावच नी मन क्यारो, आंगाडी के देरो भजनेर आंग। बाप दादा वो वेला भोगे। अन आबेर काई औलाद काई कररी छे? हा। खेती माई ध्यान छेनी, खान वधारे पोटी। हा, हा। वावरे माई ध्यान छेनी, खान वधारे पोटी। रोज चाव दारू बोटी, अरे संपत्ती होटी। वा, वा, वा। मरगाव की वते दाणू भिळे। फटफटी। ढुरुंग ढुरुंग, बुरुंग बुरुंग, छेनी बियाळेरी सोई रे, वाली कोई छे। आया ना रे री ना रे, वाली कोई छे। आया ना रे री ना रे, वाली कोई छे। हो, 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 हो। मरग आवगी वोते ताणो बाई मनक्या वावरेम जायनी, मनक्या ही जायनी। होतीच खोटी पडी रे। हा। सारी उंदाळो भर पंगत पाणी झडपू करस। हा। बाई टाचल टाचपीन, माटी करलच ईन, गाडी रच हीरो होंडा, दोई भांदलच पके मुंडा, कुण केर दबालेगो गुंडा पतोच छेनी। छेनी, छेनी। हा, अब दी सालेती तो पक्कोच भांदेर आवगो छ। हावा। एक एक आळ्याम बळदेन मुसका लगावा, डवरा हाकाला। हा। मुसका माईन एकांदी पलाटी खाल तो लकडी लकडीती लगाते ते। झडप मळले। भगवानेन सेवाभायान कदर आई काई को। हा। मुक्या जनावरेन लोक आतरा ठोकरेच। दी सालेती मनक्यान मुसका लगा दिनो। वाह। अब बगर मुसका रिसोडेम वाशिमेम दिखाय तो पुलिसेवाळा बदा बद ठोकरे। झडपच। हा, बदलो छु, फेरणू लागे छे। हाव। हा, असो खेळ छु। हा बरं। हानू वेला किदे बाप दादा, अबेर औलाद हानू करे छे। बाप दादा काई किदे? हा। एक छगडा प वाया किदे चांदळ राते माई। हा। एक छगडा प वाया किदे चांदळ राते माई। ओ पिसान तो किंमत दिने घाले कोनी वाई। बोल, बोल। गावडी वारा सोनो चांदी लिदे हुंडा माई। गावडी वारा सोनो चांदी लिदे हुंडा माई। बाप दादार संदूक आबे ताणू पडे भाई। ए हा, हा, हा। जना खेती लिदे वोई रे, वाली कोई छे। आया ना रे री ना रे, वाली कोई छे। बाप दादा एक छगडा वाया किदे। ओई चांदणा रातेम रातोणार वाया। आगाडीर वाया? कना वेते ते? रातोणा। अब छेनी आंगाडी नाई वाया। हा, हा। अबेर औलाद केरीच बापेन, ए बा, हा। हम साटा काटने को जाएंगे। जाएंगे। पण वाया माई डीजे ले जाएंगे। हम पुन्हा कांदा काढेन जाएंगे। जाएंगे। पण हम छेनी वडे वाळो ड्रोन कैमरा ले जाएंगे। हम वीट पाडेन जाएंगे। हाँ। पण एक इंडिका, चार क्रूजर, दी मेटाडोर वायाम ले जाएंगे। ले जाएंगे। वो आचे आचे लोग ले जाएंगे का? हाँ। प्युअर वांदर शेंदा ले जाएंगे। वाह, वाह। हाँ। वही वाटे सदेर जाएंगे, वो बॉक्सा ले जाएंगे, हाँ। पीते जाएंगे, हाँ। आंगेर टांडे नाचते जाएंगे, जी। आंगेर टांडे लोग सदेर हे तो होटो आएंगे। हाँ। नी तो फुटा फोड़ फोड़न बाई मनक्या छोड़ देन आडरान धासते आएंगे। वाह। अन वायाम काई सदेर रेनी। रेनी भ्या। ओ डीजे नाचेवाळ। तीन प्रकारे रच ओम साप। हाँ, तीन। नाचेवाळ। हाँ। सारी 12 महिना जेर फेला नकच ओ टांड्या। तीन प्रकारे साप रच ओ नाचे। पहिले नंबर रच धामण। धामण, धामण। हाव। धामण म्हणजे ऊ एक 90 लगालच अन सापेन हेट चालन नाचे। हाव। हेट ऊपर। ओर नाम धामण। हा। दुसरी नाम छे डिंडू। डिंडू। डिंडू म्हणजे केरी बापेन सदरे देईन। ऊ तीन 90 लगालच अन हुबेच बुका घालच। ऊ डिंडू। तीसरे नंबरेरो साप अति उत्तम। वन लेणो ही छे, देणो छे, ओर नाम परड। परड म्हणजे वन वाया लागो काई गरज छे, लोक नाचरेच काई गरज छे, कन्यादान वेरोच काई गरज छे। ऊ पाच 90 खपकान आलीशान आंबार झाड देखन आडो पडो रच। सन पडो आंबराई माई। एवढी वाया हेजावच, लोक तांगडी वाट लगा दे। हा। दुसरे दन होश आवच। हा। जना टांडेवाळेन कच, भियो, हमातेर भेतडू आयो तो चलगो काई? जना माटी कच, घेतला वन छचार वेगे घर। घर। तू कत केरो छी आता? असे परड छ परड। हा। बदल गी रे हमार से रीत, हाँ। से रिवाज बदल गी रे भडा। हाँ, अब वा चाल कोन रेगी। अब काई करे छे? हाँ। भारी भारी रे कपडा मांग, अनाड़ी मांग रे बूट। हाँ, हाँ। भारी भारी रे कपडा मांग, अनाड़ी मांग रे बूट। 3 महिना रे कमाई माई मंडप मोठे गेट। ए बोल, बोल। Band DJ truck जाव किमेत पुरी नोट। काई केरो तो वावरा वके वेळाई पिकट। आहा। करो वाया मेळावे माई रे, वाली कोई छे। आया ना रे री ना रे, वाली कोई छे। आंगाडीरो मान सन्मान वेगळो रो, मर्यादो वेगळो रो, जमानो अलग रो। अब मान मर्यादो रेगो कोनी। छेनी, छेनी, हा। जेन आपण सेवा भाया केरेचा, भगवान केरेचा। हा। ओरो बाप भीमा नायक, याडी धरमणी, ओंदुर सगाई कीदो जको ढाडी र कच। कुण? ढाडी। वोरे के भीमा नायक राजी वेगो। अन ऊ ढाडी बाबा सगाई कीदो, जको भीमा नायकेन मंदर वेगीन वोर पेट पुत्र रत्न भगवान सेवा भाया जन्मेन आवच। हा? हा। ऊ मान मर्यादो रो काळे। वा रे वा। और बाद में जमानो बदलो। हा। छोरार दादी दादा छोरीन देखेन गे। गे। सच्यार देखेनच गे कोनी। हा? कोनी गे। और बादेर काळ असो आयो। हा। छोरार याडी बाप छोरी देखेन गे। गे। छोरा देखेन गोच कोनी। हा, हा। करन ये बाई में क्या गीत बोलती थी? काई रे? आयना लगान मुंडो देखलनी, हेकनी छ क भोकनी छ। बोलाच नी अबे गीत हो। हा, जाते ते कोनी करन हानू बोलती थी। हा। और बाद में याडी बाप देखेन गे, छच्यार देखेन गे कोनी। कोनी। आबेर काळे। कद हसरे छो तो? अब याडी बाप समझ गए। आ स्वतः लोकुर गाडी मांगी मुंगी। हा। लोकुर कपडा मांगो मुंगो। खिसेम आवडी पावडरेर पुडी भांदले जाव। बांडो सो कंगवा खिसेम नाकले जाव। छोरीर गाम कनेसी आवगो तो वतारेम गाडी थमाड दी। हा। पावडर चोपड चापड करली। कंगवाती भांग पाडली। अन सोबतीन के म कशक दिकारो। हा, मस्त। मस्त दिकारो छु वांदर। हाव। चल गे बा छोरी देख। हा। गे तो गे। हा। छोरी चहा लियाई, पोहा लियाई, पाणी लियाई, से खाल दे, पील दे। अन हम भी तो घोळ घाल दाचा। हावनी। आंगाडीर मान मर्यादो राम मर्यादो रेगो कोनी। जमानो बदल। हा, हा। हम भी घोळ घाल दाचा। हा। छोरान छोरी पसंदा पसंदी सरीक दिकाय। दिकाय। तो हम भी काचा खुर्ची कन खुर्ची घालो कच। हा। वो खुर्ची तो घोळ घाल री। हा। वो आपणेन मालम छे। छेनी। आपण एवढी बोलू कोणून वो कोकणा बोललो छो। हा। मार नंबर तू लेलन, तार नंबर मन दे द कच। वो नंबर तो घोळ घाल रो। हा। पण जमाई घरटी या सगाई मिगाई हे जा। हा। कधी कधी एकच मोबाईल र ससरे कर। हा। पण जमाई बडो चाबरा रच बेटा। हावनी बाबा। पण उलास आवाज काय को छोरीन बोले। हा। जमाई लगाव फोन। हा। 8766 40 80 44। बाप तोन पाटत सर नंबर। मारवाळो छी। मको वरो नंबर पाट सर। मारो छी। हा, ओके। पछ, हा, लगाव फोन। फोन। ससरो वटा। हा। हॅलो, राम राम। वळखे कोनी? हॅलो, राम राम। म तमार नवीन जमाई मामा, खामलवाडी वाळो आकाश महाराज। हा, बोलो, बोलो, बोलो नी। बोलो, बोलो, बोलो। हा, मामा से ठीक छो? हा, मस्त छा, मस्त छा। सोयाबीन वेचना क्या? कोनी, दर्शक भाव कमी हेगो तो, आबज कोनी, दोडेक मिना देखा केरेचा। हा, ठीक छे। मामा, से ठीक यो नी पर? हा, से ठीक छे, ठीक। मामा, दर्शक मामीन दो नी, मामीन। देख मोबाईल आंग सरकाव छु। जमाई रच 100 किलोमीटर। अन आता सासू पदरलच, या पलूर जमाईर फोन छे काई को। 100 किलोमीटर पडोच पलूर जमाई। आता कत पदर लेरी छी आ तू? हा। हॅलो, मामी, म तमार नवीन जमाई खामरवाडी वाळो। हा, बोलो नी, बोलो। जेवण वेगो मामी? हा, बाला जीवी दो। काई रांधे थे? बायलर लीधे थे। खाल दे? हा, बालच खाल। थाळी ठाम घसना के, तू आन घस चोटा, तोन काई करे छे? घसे दिन जेर जेर। मामी, से ठीक वे नी? हा, ठीक छे, ठीक। मामी, दर्शक बालीन दो नी, बालीन, म्हणजे साळीन। हा, बाली कंद। हॅलो, बाली, म तार भेनोई, बोल रे भेनोई। पोरार जत्रा ना जो बाली तोन जत्रा करावच। हाव रे भेनोई। बालीर नाके मात्रा गुंगळा। बाली फोने बोलेन चाली। हा। बाली, तमार तबियत कशेक छे? ठीक छे रे भेनोई। वा बाली। घर गाली। बाली। तार बाई छे गो, तार बाई? हा, देख नी मोबाईल सरका। ससरे कनेर मोबाईल सासू कन, सासू कनेर मोबाईल बाली कन, अन बाली कन ती हेमा माली कन। घर संडास वे तरी हेमा माली संडासेम बेसे नी। डबो लच न रोड पकडलच। हा। आपण केणो आ नक्कीच जमाईर फोन आवगो। आवगो। बोलच ही खास जो। परती वांदर कच। हॅलो। हा? हॅलो। कसे काय तार तब्येत? जना वरती हिरोनी कु किये। दी तीन दन वेगो, मार मातोच भारी दुखरो। जना वांदर कु काई किये? काई गोळी मिळी दे मेलू, काई मोबाईल माईन घालीची चोटा, घर लाव जना देखस कोनी। आजो, आजो रे, खेलाडी भजने में आजो, खेलाडी भजने में आजो, बाबा, दादा, ए बोला। आज मांडवा तांडेमा। आवा, आवा। दवाळी लागी मन। हो। आंधे दिसे बेटे बाई भिया तम सजन। मस्त सांभळ रेजो तम भजन। अब मार नंतर एक दी महाराज बोलिये रो भेन। जस ताणू बेस्यो तम हम ताणू बोलेवाळ भेन। पण तम समजा जेर जेर घर सोयेन। पण हमार पै पामणेर सोयरो बजेट लगावजो रे। हो राय। बाबू के गोरा सेवा भाई। समजदारी वाटे जो रे। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल। मार शब्देर अपशब्द हेगे ये, टाइम जरा काढ लेल दो यू। मार पेक्षा से तम वरिष्ठ कविकार छो, मार पेक्षा वयस्कार छो, रीस मीस मत करजो। हा, तम आप लीड काढ लीजो।